अरे भौजी जानत ना हो का जाती कॉलेज हो पढ़े। कॉलेज जाता रहा कि कहीं और जाता रहा? नहीं है भौजी जाता नहीं कॉलेज। अच्छा अच्छा तू खाली कॉलेज में जाला कि पढ़बो लिखबो करेला हो? अरे हूँ तो कौन शक बका हो। हाँ हमके डाउट है तबे ना कहता नी। अरे कैसन डाउट है बतावा। आ देखा डाउट तो हमके बहुत बा। एगो सवाल पूछा तानी अगर बता दे बता डाउट क्लियर हो जाई। अरे भौजी तू पूछ अब बता दे बानू। पूछा पहले। अच्छा तो सुनो सुनावा। हथवा में के करा हो सोहेला कंगन तक करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला। अरे भौजी का हो सवाल तो बड़ा टफ पूछ ले हो। अरे त का कम समझेला का अपने देवर के कम समझे तारू। आ समझनी है तबे ना पूछनी है बता दे बता कम ना समझबौ का। ले सुन। हां त बोलो। रविदास हथवा में सोहेला कंगन ता भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे। हमके लगत बा कुछ नॉलेज बात तोहरा लगे। बुझलू। हां त ई त बता देला इतना आसान रही त हर के उ जाने ल। आ हाई पूछता नहीं अगर बता दे बता जान जाए कि हां पढ़ा लिखा